बेटा बेन के दिखार बेन के ये क्या वल्लुआ वल्ली जो वे दुश्मन की जो ठेर अरे चलो नाय यो छोरो तोरो माजी जेको शेर में अक पाना कारा करे आयो। हाँ साईं, अल्लाह जो शुक्र है शहर मां बीए पास करे आयो आहे। दाल त एड़ी बकरी छोरो तो जो एसपी थियो जे अडेरा इल्म हासिल करण सां इंसान जो ज़हन खुले थो ऐं हू रोज़गार जा नया वसीला ॻोल्हे सघे थो। अरे छोरा वडेरे जो अदब कर, वडेरे जे साम्हूं सवाल जवाब न कर। मुझे किसी जिम्मे थोरो पार अथई। छो मूं कहिड़ी ग़लति ॻाल्हि कई आहे? वडेरे साईं ॾिसो छोरो शेर में ॿ अखर पढ़ी आयो, हाणे त मुंहुं जले ई नथो जिम्मे थोरी पार। मां इंसान आहियां, जानवर न आहियां जो चप बि न चवां। माफ कर बाबा, शींहं जी हिकु ॾींहं जी ज़िंदगी ऐं गिदड़ जी 100 साल ज़िंदगी बहितर आहे। तोबा तोबा वडेरा साईं छोरे जी हिम्मत त ॾिसो, तूं तव्हांखे निकल थो अचे। बटके जा छोरा तुझे इहा मज़ाक या ज़बान कढे पुता जी हवाले छॾे ॾिनो दे ऐं बाबा पंहिंजे गिदड़ थो थिए। हांजी असांजी शराफ़त ते असांजी कमज़ोरी न सम्झ, बेहतरी न में पंहिंजो छोकिरो वठी त हलियो। साईं वॾा, हिन जे तरफ़ां आऊं तो अव्हां खां माफ़ी वठां। बच्चो आहे, नादान आहे, शहर मां आयो आहे, अञा हिनखे ॻाल्हाइण जो को। हांजी छोरे पंहिंजे खे सम्झाए छॾिजे, न त अंजाम इलाही बुरो थींदो। बाबा साईं तव्हांखे हिन गिदड़ कयो आहे, अॼु आऊं हुनखे ज़िंदा कोन छॾींदो। हेॾां सबर कर रुस्तम। हले हल, मुड़ुस खे मारण लाइ मुड़ुस जो जिगर खपे। त पोइ मरण लाइ तयार थी। न पुट न, हिनखे हेॾो आसान मौत न आहे ॾियणो। बस साईं, रहम कर। हल न मंजी हल, छोकिरे पंहिंजे वठी। भेण डप न कर, असां सिंधी आहियूं, सिंधी नंगनि जी हिफ़ाज़त कंदा आहिनि। हर शख़्स पैदासी धाड़ियल न हूंदो आहे। वॾेरे मुंहिंजे माउ ऐं पीउ खे जीअरे साड़े छॾियो, कानून जा दरवाज़ा ठड़कायासीं पर उतां मिली सघियो। बाबा हाणे तूं वेह न, तुंहिंजे कुलनि ते भार अचण वारो आहे। महिनत कर पुट, महिनत। चाचा आऊं त सॼो ॾींहुं महिनत थो कयां, बसि थोरो पघर सुकाइण लाइ करे चयुमि त वण जे छायूं हुआ, बसि कुझु सोचियुमि पियो त तव्हां अची या उथियां थो हाणे ते। तुंहिंजे लाइ ख़ुशख़बरी आहे पुट। चाचा कहिड़ी ख़ुशख़बरी? पुट तुंहिंजी शादीअ जी, हाणे तुंहिंजी शादीअ जी तयारी में लॻा पिया आहियूं। पुट शर्माए न, तुंहिंजी शादी थींदी, तुंहिंजा ॿार थींदा। महिनत कर, महिनत, महिनत में अज़मत आहे। चङो पुट, आऊं हलां थो, हाणे तूं ॿनीअ जो कमकार कर, ठीकु आहे न? मुंहिंजी शादी थींदी, मुंहिंजी शादी थींदी, फसल लहंदो, मुंहिंजी शादी थींदी, फसल लहंदो। अच्छा होशियो तूं अची वेंदा, हले हलिया तूं काम पंहिंजी गोदी ख़बर करे तूं नची छा पियो?
बाबा छत ने ना गाली मूंखे ॿुधाए तूं नची छा लाॻी अरे आऊं छा तो छत ने गाली का तू मूंखे ज़मीन पहिरीं पे ॿुधाए मूंखे पहिरीं ॿुधाए ओहो यार तू मुझे नंढो भाई हलिया तो क्या जमीन वट कया हलिया अदा मूंखे पहिरीं ॿुधा तूं नची छा लाॻी का न का ख़ुशी तोखे मिले तॾहिं नची पियो तूने हर बड़ो मगा तो पूछ नहीं हा चलो ठीक है बुझ ॿुधाए तेरे चाचा आयो छा ऐं मूंखे जी तुंहिंजी सावरी सां शादी थियण वारी आहे इन ख़ुशीअ में हाणे ईअं सम्झ त पाण मानी कोन पचाईंदासीं न को बाबा खे पचाए खारायूं छा पाण खे भाभी बचाए करे ॾी हा ओ ॻाल्हि थी सुठी हल हलो हलो बनी हलो अरे यार होशू तोखे इहा ख़बर कोन्हे त सारियूं या कणक आहे बाबा सारियूं बाबा हे कणक आहे कणक ॾिस पाणी बीठो आहे हिन में कणक आहे अरे बेवकूफ़ केरु थो चई शहर मां पढ़ी आया आहियो अवां खे त असीं हारी भलायूं हे सारियूं ॾिसूं पाणी बीठो पाणी हा यार तुम्हारी ॻाल्हि सही पाणी बीठो आहे कणक में पाणी कोन हूंदो आहे तुम्हारी ॻाल्हि सही आहे बनी कम आम तो के करे ॾेखारींदे होशू बनी के में तेरो सवाल वो कोने हिकड़ी कोडार हणंदे न 4 ॾींहं बुखार में पियो वञे हा शाबाश सावल या तमीज़ पंहिंजे भाक बि सिखा मूं त हिन वक़्तु का बदतमीज़ी कई न आहे वॾेरा साईं उन ॾींहुं मुंहिंजे भाउ होशूअ जेकी बदतमीज़ी कई उनजी आऊं तव्हां खां माफ़ी थो वठां वॾेरा साईं मुंहिंजो भाउ नंढो आहे शहर मां पढ़ी आयो आहे असांजे हिन ॻोठ जे रीतनि रस्मनि जे बारे में हिनखे न आहे ख़बर आऊं तव्हां खां माफ़ी थो वठां सावल पंहिंजे भाउ खे सम्झाए छॾ ऐं वॾेरे जी हैसियत छा आहे ऐं वॾेरे सां टकराइण जो अंजाम छा हा मसी आयो असांजा वॾेरा आयो असांजे ॻोठ जा चङा आयो बाबा सावल तो त दिलि ख़ुशि करे छॾी होशू केॾी पंहिंजी ज़िंदगी ख़ुशगवार थी गुज़रे हो वॾेरा वॾेर पई त कंदा न हल पाण पंहिंजे मस्ती में मस्त अरे चरी सिक त उन्हनि जी लॻंदी आहे जेके परे हूंदा उहा का शहर जी गोरी मेम हूंदी वाराड़ी जहिड़ो मौसम शहर में किथे शहर में त रुगो मेकअप हणियो गोरियूं थियूं वेठियूं मेकअप जो ई कमाल आहे चङो चङो इहो मस्का हाणे मूंखे न हण हींअर त आऊं पियो मस्का हणां पर शादी खां पोइ तूं मस्का हणंदी सॉरी कीअं छो त पोइ शादीअ खां पोइ मुड़ुसु वीचारो हूंदो आहे चङो हाणे छॾ हिननि ॻाल्हियुनि खे इहो ॿुधा के मानी खाई रे अरे चरी मानी आहे किथे ही ठलो तवो सोमियो सड़ी अरे मां त तुंहिंजी ख़्यालनि में तओ त वाकई सड़ी वियो अदा शादी खां पहिरियां इहे हालनि त पोइ शादी खां पोइ छा थींदो न छोरे पापा साईं जे अॻियां बदतमीज़ी कई आहे कोन छॾींदोसीं टुकड़ा टुकड़ा करे छॾींदोसीं रुगो मिले साईं जज़्बात का कम न वठो तव्हां मूंखे हुकुम करियो मां पाण तो खर लायांसि पोइ तूं वञ हुनजे रत मां पंहिंजा हथ भरे अची मूंखे ॾेखार पोइ कुझु थींदो पोइ हींअर ई वञा थो बता साईं हा वञ पोइ वञ पोइ मूंखे इंतज़ारु रहंदो
पहुंचा ही ना आहियूं। आओ सरदार बाढ़ भी घणी है तो पो जाइब का गोलियो न। सरदार छो न यार के लाल करियूं केड़ो वडेरे वारो यार भला उहो ई सेठ दौलत राम। तो पो यो शिकार कंदे ॾाढो मज़ो ईंदो। ओए देर छा जी आ? तो पो हलो करूं उसका चटनी अचो मूंसां। सेठ तोखे त असां आसमान ते पे ॻोल्हियो तूं त ज़मीन ते मिली वई असांखे। केड़ी दुश्मनी आहे मूंसां तव्हांजी? अरे हल छॾे ॾियो पोइ कहिड़ो रोक आहे? अरे सेठ दिलि वॾी कर असां धाड़ेल तव्हां अमीरनि वांगर एॾा ज़ालिम न आहियूं। पर आख़िर अवी चाहियो छा था? पंहिंजो हक़ उहो ग़रीबनि जो हक़ जेको तुंहिंजी तिजोरी में रखियल आहे। मूं वटि पंहिंजे हक़ ई हलाल जी कमाई आहे। जेका शइ तूं 10 रुपए में वठी उहा 50 रुपए जी थो विकिणी वरी हक़ जी थो ॻाल्हि करी। न आऊं कोन कंदो आहियां। मूं वटि पंहिंजे हक़ ई हलाल जी कमाई आहे। आऊं कसम खणण लाइ तयारु आहियां। चङो चङो हाणे बक बंदि कर लॻाई तो पवनी चाहे पूरो। न मूंखे न मारियो। सरदार सेठ जो मागी साह थो निकिरे। ओए सेठ मोए खां पोयां पैसा कम कोन ईंदई। मुंहिंजी गाॾी में 10 लख रुपया पिया आहिनि। से वञी खणो पर मूंखे न मारियो। दादा ऐं सिकू तव्हां ॿई सां गॾिजी वञो उते ॻाल्हि कूड़ी निकिरे त उते ई सुम्हारे छॾिजोसि। जेको हुकुम सरदार। अरे हल ॻाल्हि आहे सावल अॼु तूं ॾाढो परेशान पियो लॻी। बस यार आऊं होशूअ जे बारे में सोची रहियो आहियां। होशू जे बारे में छा पिया सोची? हुनजी शादी करणु त चाहीं छा? न यार हू ॾाढो जज़्बाती आहे। कल्ह बि वॾेरे सां मूं वटि अटकाए बीह रहियो। तूं कीअं सम्झायां? सावल होशू इन जे करे वॾेरनि खे नथो मञे। बस यार मूंखे इहो डपु आहे बस त किथे वॾेरे वारा मुंहिंजे भाउ खे माराए न छॾी। सावल अजायो तूं परेशान न थी अलाह सभु चङी कंदो। मुंहिंजे त मुंहिंजो छा थिया? बेशक सच था चवनि सुठा दोस्त ख़ुदा जे तरफ़ां मिलियल हिकु तोहफ़ो हूंदो आहे यार। चङो हल त हलूं बचाए यारी होटल ते हली चांहि पियूं। हाँ यार बचाए होटल चांहि ज़बरदस्त आहे। हींअर सां दिमाग़ मां ठिकाण कयो वञे। हल चाहियां ते लठणी तुंहिंजो नड़कुड़ो भञी छॾियां। पहिरीं तोखां इहो पुछणो तूं मूंखे छो थो मारी? न मूंखे न मार। मूंखे रुस्तम मोकिलियो तोखे मारण जे लाइ। वॾेरे मुंहिंजो लाश ॾिसण चयो पर आउं हुनखे तुंहिंजो लाश तोखे में थो ॾियां।
हथिये तूं चमके कुकड़ी छोरा छो जी छिपतो थियई ई छा पियो चई किराए जो खूंडो मोकिले मारण लाइ अंजाम थो थिए मां अगरि चाहियां त तोखे पंहिंजे हथनि सां मरोटे मारे सघां थो इहा तुंहिंजी भुल आहे छो अची खुटीअ खयो अथई जे इहा ज़िंदगी मां वॾे हथ में को धंधा न रहिया तूं अञा तो असांजी कावड़ ॾिठी न आहे इहो फुरोन वारो तकबर छॾीदार वॾेरा हल हल निकिर था किथे मुंहिंजे हथां मरी न पवे वॾेरा साईं मता मारे मता मता पाप गले में न पइजी वञा हिन वक़्तु मां वञा थो पर दुआ कर ॿिए चकर तुंहिंजे साम्हूं न अचां हल छोरा हल चल तोसां हिसाब किताब पोइ थींदा नौजवान आई तोखे बि चवां मुंहिंजा जानी ऐं त तोते सफ़ा चरी थी पई आहियां जॾहिं न ॻोठ जा ॿार पत्थर हणंदे इहे सभु चरिया बि मथे मां निकिरी वेंदई मूंखे तोसां इश्क थी पियो आहे सची तोखे मूंसां इश्क थी पियो आहे ऐं पोइ ॿुधाए त सही इहो इश्क केतिरा ॾींहं हलंदो ऐं केतिरनि वारो हूंदो ऐं तुंहिंजे लाइ मिट माइट बि छॾण लाइ तयारु आहियां पोइ जे सुभाणे ॿियो मिलियो न पोइ मूंखे बि छॾे ॾींदी ऐं तोखे कीअं थी छॾे सघां मुंहिंजा जानी जीअं न सांडे सारे वॾो करण वारनि माइटनि खे छॾे ॾींदीअ मूंखे पक आहे मूंखे बि तूं ईअं ई छॾे ॾींदीअ उन्हनि खां वधीक प्यारो तोखे आऊं न आहियां तूं त सच में बि सफ़ा को चरियो आहीं अरे चरियो आऊं न तूं आहीं सॼो मूंखे चरियो चवे थो हिकु तो जे चयो त छा थी पियो प्रकाश जे कंहिंखे मुंहिंजूं ॻाल्हियूं सम्झ में अचनि अरे चरिया मां त तोखां मज़ाक पिया कयां तूं किड़ी छो थो हा हिते हर माण्हू ॿिए माण्हू सां मज़ाक कंदो आहे अफ़सोस जो हक़ीक़त न आहे पर हाणे मूंखे छॾ इंतज़ारु कंदो हूंदो वञ उहो इंतज़ारु कंदो हूंदो तुंहिंजो वञा थी उहे में तोखे चरे त केरु वञ असां चरिया ई सही अरे दुनिया वारा चरियो आऊं न पर चरी ही आहे जेका उन सांवल जे इंतज़ार में पंहिंजी उमिरि गुज़ारण लाइ वेठी आहे हेॾां वरी मुंहिंजे पुठियां लॻी पई आहे पर जॾहिं हू सांवल ज़िंदगी जे अड़ांगी राहुनि में हिते अध में छॾे हलियो वेंदुसि न पोइ तॾहिं ख़बर पवंदसि त चरियो केरु आहे आऊं चरियो माण्हू यार मुंहिंजा चरियनि वारा पार छॾे ॾे पचार छोरी छॾे ॾे पचार आऊं चरियो माण्हू यार मुंहिंजा चरियनि वारा जानी मुखे सोना मुखे जानी मुखे सोना मुखे जानी मुखे मारे छो तुझे रे भरे जानी मुखे मारे छो तुझे नकारे भरे तुझे नकारे बगे जो बरी सके जानी मुखे मार
सुरमो पाए ईंदो न कर सुरमो पाए ईंदो न कर सनेड़ा मुझे तजे जानी मुखे मारे छजो तुझे नकारे भगे जानी मुखे मारे छजो तुझे नकारे भगे तुझे नकारे भगे तुझे नकारे भगे जो बरी सोने सके जानी मुखे मारे छजो तुझे नकारे भगे जानी मुखे मारे छजो तुझे नकारे भगे तुझे नकारे भगे तुझे नकारे भगे जो बरी सोने सके मारे भी तो तुझे तारे भगे मारे भी तो तुझे तारे भगे यार केरी दुनिया में बस यार सपननि जे संसार में सावरी जे यादनि सां कचेरी करे वियो ज़मीन जो कमु सिर ते चढ़ियो हीउ मुसाए यादुनि जे समुंदर में पियो गोता ख़्याल इहो समुंड मूंखे लोड़े लहरनि में लोड़े उन कंधीअ ते पहुचे जिते मुंहिंजो सावरी ज़ाहिर ओ चइबो त हाणे तूं शाइरी बि करणु लॻो बस दोस्त शायरी जज़्बे में ये एहसास नहीं सावल तोखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां कहिड़ी ॻाल्हि दोस्त कल्ह मूं बाज़ार मां 2 दिलियूं वरितियूं ये तूं ॿ दिलियूं दोस्त दिल हिकु थींदी आहे हिकु साफ़ सीने में हार में न यार ॿुध त सही यार अरे यार हिकड़ी दिलि अनिला खे ॾींदो ॿी शकीला खे ॾींदोसि अफ़सोस ये दुनिया वारा दिल्ली जो वापार करे रहिया आहिनि ये दिलि वारो हाणे हुते हली बनियुनि जो कमु करियूं यार ये हलो हल दोस्त गोडार पुटो सही आहे हल उतां गोडार खणी कमु कयूं यार आबादी त घणी थी दोस्त महिनत जो रंग लाईंदी न बाबा माण्हुनि खां वधीक हम जंहिंजो 2 ढुक पीअण खां पोइ सॼा आम मिटिजो हर दर्द जी दवा ही शराब आहे महबूब ज़ख़म ॾिना पर ही मरहम जो कमु कयो हुन बेवफ़ा ज़ख़म ॾिना हाणे हुनखे चवंदुसि मुंहिंजे दिलि मां गेट हाउस निकिरी वञ हलिया हलिया तूं बि ॿ टे अचे सुर्ख भर कसम सां मज़ो अची वञे ए आऊं इहो ढूंढ थधे घड़े जो पाणी मिलंदो थधे घड़े जो अरे हिनखे त अण पीते जा नशा छॾे चरियो चरियो भले भले न दा